हिकिड़ी माता हिकु बार हिकिड़ी नदीअ मां जल पी भरे। चओ हरे राम। उदाहरण समझो भाई, ॾाढो सुंदर संतन समझायो आहे कि हिकिड़ी माता हिकिड़े नदीअ मां जल पी भरे, मट खणी वई, जल भरे तो तुरंत उन मट मां उहो जल किरी पए, छो जो हेठि ॿ चार कुछ उन में छिद्र हुया, छेद हुया। चओ राम। वरी भरे, वरी किरी पए। हिकिड़ा संत ॾिसनि पिया, चवनि पिया अम्मा छा थी करे, बार बार जल भरे थी, तो ख़बर कोन्हे हेठां छेद आहिनि, जेतिरा बार भरंदीअ तो पाणी किरी पवंदो, जल किरी पवंदो उन मां। चई न बाबा, मूंखे त इन ई मट में जल भरणो आहे। चओ हरे राम। तव्हां वटि कोई उपाय हुजे त ॿुधायो, मूंखे त इन मट में जल टिकियल खपे। चओ राम। तव्हां वटि कोई उपाय आहे? संतन खां पुछो। संत खिलण लॻा। हा भाई, हिकिड़ो अहिड़ो कमु आहे जो तूं कंदीअ त हिन में सदा सदा जल भरियल ई हूंदो, पोइ केतिरा बि हिन में छेद छो न हुजनि, जल अगरि निकिरंदो बि पर तोखे सदा भरियल ई नज़र ईंदो। हिकु कमु कर, हिन मट खे तूं नदीअ में विझी रख। चओ हरे राम। समझो था भाई, ॿाहिरि ई न कढ, बसि हिनखे छॾे छॾ। उनमें जल भरियल तोखे हमेशा नज़र ईंदो, तुंहिंजो मट हमेशा भरियल नज़र ईंदो, केतिरा बि छेद छो न हुजनि। चओ हरे राम। बसि असां बि त हिकिड़ा कई छेदन वारा मट ई त आहियूं। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार रूपी ये छेद असांजे अंदर बि आहिनि। चवनि था जेसि ताणी इन मट खे सत्संग में रखंदव, हरि नाम सां भरियल रखंदव, त हमेशा ही जीवन तव्हांखे हरियो भरियो ई नज़र ईंदो। जाते ॿाहिरि कढंदव यानी वरी माया पकड़े वेंदी, वरी असां खाली जा खाली थी वेंदासीं। ॾिसंदा आहियो कई ॼणनि जो अनुभव हूंदो आहे कि असां सत्संग में ईंदा आहियूं त आनंद ईंदो आहे, शांती मिलंदी आहे, पोइ बस जीअं ई ॿाहिरि निकिरूं था त वरी गड़बड़ चालू थी वञे। चओ हरे राम। इन जो उपाय हिकु ई आहे, संतन ॿुधायो आहे, सदा सदा हरि नाम में जुड़ियल हुजो।